नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज जिला के ऊपर गाना रंगदारी वाला लिखले बानी। जे जावना जिला के बा ये गाना के माध्यम से जैसे हम मुखड़ा बतावे जा रहल बानी ओइमे आप सब अपना जिला के नाम रख के गा सकतनी। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी। पहले लइका के बावे कि नाही केहू से डरीले अपने कहल का करीले, अरे नाही केहू से डरीले अपने कहल का करीले, यूपी बिहार रख देले बानी हिला के, अरे यूपी बिहार रख देले बानी हिला के। फिर लड़की के बा कि गाड़ल उखाड़ देला किला के मजनुआ गोपालगंज जिला के, गाड़ल उखाड़ देला किला के मजनुआ गोपालगंज जिला के। तई रहा मुखड़ा। तो आप सबके बतावे जा रहा बानी कि जे जावना जिला के बा अपन नाम ये गाने में लगा सकता। जे गोपालगंज के या छपरा, हाजीपुर, वैशाली, पटना, माने जहाँ से भी रुआ बानी अपना ये गाना में अपना जिला के नाम जुड़ के गा सकतानी। तो अब आप सबके अंतरा सुना जा रहा बानी। अंतरा में पहले लइके के बा कि होई हम शेर ना रहे निको बो डर के। फिर लड़की के बा कि जानतानी बड़ राजा तू तो बड़ घर के, अरे होई हम शेर ना रहे निको बो डर के, आ जानतानी बड़ राजा तू तो बड़ घर के। तो फिर लड़किया के बा कि नजरी से नजरी रह तू मिला के, तो गाड़ल उखाड़ देला किला के मजनुआ गोपालगंज जिला के, तो गाड़ल उखाड़ देला किला के मजनुआ गोपालगंज जिला के। तो ये गाना जनिए बा जहाँ लड़किया के बा जहाँ लड़की के बा उ पाना में लिख के दर्शा दिए। आप सब देख सुन के गा सकतनी ये गाना के। और लास्ट अंतरा खातिर आप सब हमारा नंबर पर कॉल कर सकतनी। हमारा नंबर बा 99-345-29-12 यानी 99-34-52-99-12। ये हमारा मोबाइल नंबर है। जरा गावे के बा वो बोल सकता कि भैया हमारा ये फुल गाना चाहिए, तो हम व्हाट्सएप के माध्यम से गाना फुल लिख के और भाई के व्हाट्सएप पर हम भेज दें। आराम से आप कहीं से भी गा सकतनी। और नया म्यूजिक बनवावे जे चाहता तो नया म्यूजिक हमारा यहाँ बनेला, कम बजट में बढ़िया काम होला हमारा यहाँ। और जी गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे स्टूडियो भी बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। हमरो यहाँ रिकॉर्डिंग हो सकता। आप सब आई रहे खाए के फुल व्यवस्था बा। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। हाँ, और पर्सनली में जो गाना लिखावे चाहता तो पर्सनली में भी गाना हम बढ़िया लिख के देनी। और पर्सनली में लिखावे खातिर पैसा लगेला। तो चली फिर से कहतनी सब्सक्राइब करी, लाइक करी और दबा के कमेंट करी और शेयर करी चैनल के। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव।